हरि ददा सोबेदन कामा। तो होरमारिन प्यार भरा झारखंडी जोहार और जय यीशु। एकासे रअदर नीम, कोड़ेम रअदर ही और एन हूँ कोड़ेम रअदन। तो इन्नेला ख़ेसखोय नना ही समय रई, नम्है कुँड़ुख़र चाहे होरमा जतियारिम ने जे खेती बारी नन्नर, ख़ेस पैदा नन्नर, और इन्नेला ख़ेसखोयानर और ख़ेस अरगअनर और नाबा लगनर गुट्ठी। तो इन्नेला किसान आलर मोरोक एकदम रिझरअनर, खुशी रअनर, आर ही पाला गुट्ठी ख़ेसते नीनो कालो। तो अंगे ना इन्ने लगन ती कटनी ही मौसम चलरआ लगी और नम्है झारखंड नू चलरआ लगी एकदम गरमा गरम बहस। एन्दरा बहस चलरआ लगी कि आदिवासी जो ईसाई हो गए हैं, उन लोग धर्म परिवर्तन कर लिए हैं, तो उन लोग को आरक्षण नहीं मिलना चाहिए, डीलिस्टिंग होना चाहिए, उन लोग आदिवासी के दर्जा में नहीं आएंगे और फलना ढेकना दुनिया भर ही। एन्नेम कत्था चलरआ लगी गरमा गरम मुरुक राजी नू। मुरुक केबनर गुट्ठी कि कुँड़ुख़र हन्नी संस्कृतिन धरम नन अम्बियर चार की तम दोसरा धरम नू चल केरर, अंगे ना आर गे दोहरा लाभ मा ख़क्खरना चाही, आरक्षण मा ख़क्खरना चाही, अन्ने एन्ने बअनर। तो एन्दरा मनी आरक्षण जे? आरक्षण थोड़े ने कागे मेन्नेम ख़क्खरी, एड़पा नू उक्का उक्का पढ़ना लिखना मनी, डिग्री हासिल नन्ना मनी, तेकर फॉर्म भरना मनी, वैकेंसी गुट्ठी, कंपटीशन एग्जाम मन्ना लग्गी, तेकर अन्नु पास मने, तब जाति प्रमाण पत्र गुट्ठी जमा ननोय, तब निंगा नौकरी ख़क्खरो, एन्नेम ख़क्खरो का जे? पढ़ओर मा लिखओर, स्कूल दिम मा रओ, होले एसन पढ़ओर लिखओर? एका सरना स्कूल नू पढ़ओर की नौकरी लग्गोर? मिशन स्कूल नू जुन पढ़ा लिखा, तेकर नौकरी ननोर, तेकर लड़ाई ननोर, तेकर से मुरुक एन्दरा मला एन्दरा बओर। और संस्कृति, संस्कृति बअनर, एन्दरा संस्कृति पता मा लग्गी। कुँड़ुख़ कछनखरआ हूँ अख़नर का बलनर, ओन्टे एकम डंडी हूँ कुँड़ुख़ ती पाड़ा अख़नर का बलनर, और बअनर कि एम आदिवासी हिकदम, एम कुँड़ुख़म हिकदम, कुँड़ुख़म हिकदम बअनर। तो मुरुक इन्नेला निशा भगत गुट्ठिर गा मुरुक एकदम रिरियारा रिरियारा गुल मनानर गोट्टे राजी नू, और लग्गी कि आरिम केला कुँड़ुख़र हिकनर, और एम गा कुँड़ुख़म दिम मलदम एन्ने बअनर से। तो लेगेन कि हन्नी ओन्टा निमन डंडी तेंगोन, ओन्टा दू तीन ठो तेंगोन, बेंजा डंडी हूँ तेंगोन। तो हन्नी ख़ेसखोय नना घड़ी झुमर पाड़नर नेखअन, काहे कि एन मामुस अन्नेम बअलियस, एम्है गुत्ता बंगाल ती पइया बरचका ना चर, तो आर गे एन मामुस डंडी पाड़ालियस। तो डंडी पाड़ोन दिम, लेकिन अक्कुन एंगन अलग रई, ड्यूटी हूँ काना रई, दायरा अड़खा गुट्ठी मोचा कमअदन, नम्है कुँड़ुख़र ही गन्ती पसंदीदा अमख़ी मनी अड़खा, बोथल भात चोथल साग बअनर। तो आगे ना एरा एंग्है फेवरेट हूँ रई अड़खा, और एन अक्कुन अड़खा अमख़िरतोन, मंडी बिच्चा केरा, तेकर अड़खा अमख़िरतोन, दाली अमख़िरतोन। तो एन मामुस बअलियस मला कि झुमे डंडी पाड़नर। एका झुमे डंडी एकागे पाड़नर एन बलदन, लेकिन एकासे एकासे मेन्नर अन्ने मन्ने मला सिखरनर। तो एन एकासे मेन्दन, एकासे अख़दन अन्नेम सिखरदन हूँ, अन्नेम पाड़दन हूँ, एस्ते के सिखरओन मला होले मला। तो एन मामुस एन्ने पाड़ालियस। ए कोन देसे बेचल गे नायो, ओ नाही दिसे नहीं अरा घारा। ए कोन देसे दियाल गे नायो, ओ नाही दिसे नहीं अरा घारा। रे कोन देसे दियाल गे नायो, नाही दिसे निंगन कय पेलो नेरेदना कोय मला नेथरदी एकसन रअदिन। बीजा बेचा गे नेरेदना कोय मला नेथरदी नीन एकसन रअदी। बीजा बेचा गे नेरेदना कोय मला नेथरदी नीन एकसन रअदिन। ओ ददा है, ददा है, हरे ददा होय। हरे ददा होय, सोबेदन का मला। ददा होय, ददा होय, हरे ददा होय। हरे ददा होय, सोबेदन का मला। हँसली पैरा चांदी चंदेवा। हरे ददा होय, सोबेदन का मला। रे हँसली पैरा चांदी चंदेवा। हरे ददा होय, सोबेदन का मला। रे ख़ेंसो बिड़िया चांदी चंदेवा। हरे ददा होय, सोबेदन का मला। ख़ेंसो बिड़िया चांदी चंदेवा। हरे ददा होय, सोबेदन का मला। ददा होय, ददा होय, हरे ददा होय। हरे ददा होय, सोबेदन का मला। ददा होय, ददा होय, हरे ददा होय। हरे ददा होय, सोबेदन का मला। तो कुँड़ुख़र ही एन्ने डंडी इन्ना रहचा, जे सिखरका रहचकन, जे झोकचका रहचकन आर ही ती। तो मुरुख बेस रागे गा मल केरा, काहे कि तनी कुना झरा ओंडका होले टोटा गुट्ठी पोरखो पहें होले बग्गे रागे कओ पहें। तो कोई बात मला, अन्नु हूँ एरके मेनके गुट्ठी, लाइक ननके, कमेंट चिके और तनी कुना वीडियो शेयर ननके चिके। तो इन्ना गे इन्ना इवंदा दिम और भेंट मनोत अगला वीडियो नू, तब तक ले जय धर्मेस। जोहार और कोड़े कोड़ेम रखके ने। बाय बाय।